जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। छत्तीसगढ़ के बलरामपुर जिला म खाकी के दबंगाई के मामला सामने आवत हे। वाड्रफनगर पुलिस चौकी प्रभारी विनोद पासवान ह श्याम चौक म दो युवक मन ल जम के पीटिस। पूरा घटना के वीडियो अब सोशल मीडिया म जम के वायरल होवत हे। संगवारी हो, दोनों युवक के गलती सिर्फ अतना हरे कि वो मन सड़क म दवाई लेके बाद कुछ देर खड़े रहिन। इही बीच टीआई ह दोनों युवक मन ल सड़क ले हटे बर बोलिस, लेकिन युवक मन के बाइक स्टार्ट नइ हो पाइस। इही बात ले नाराज होके चौकी प्रभारी ह सरेआम युवक मन के पिटाई कर दिस। चौकी प्रभारी ह युवक मन ल बस स्टैंड म घुमा घुमा के पीटिस। पिटाई इतना ज्यादा करिस कि एक युवक के हालत गंभीर बताए जावत हे।